पूजन विधि के बरस भी पास्का के पांचवा एतवार मई महीना के 2 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 15 वचन संख्या 1 से 8। यीशु अपन चेला मन के कहलाए, मोय सच अंगूर ला रंग हेको और मोर आबा माली हेके। जे डाइर मोर में नहीं फरेल से के वो काट देवेल और वो डाइर के जे फरेल छाइट देवेल, जेकर से वो औरे बगरा फरोक। मोय तोहरे मन के जे शिक्षा दे हो सेकर कारण से तोहरे शुद्ध हुई जाहा। तोहरे मोर में रहा और मोय तोहर में रहबो। जेनियर डाइर अंगूर ला रंग में रहल बिगुर अपने हैं फरेक नहीं पारेल, सेहनियर तोरे हो मोर में रहल बिगुर फारेक नहीं पारल। मोय अंगूर ला रंग हेको और तोहरे डाइर हेका। जे मोर में रहेल और मोय जकर में रहोन सेहे बगरा फरेल, कारण कि मोर से अलग रही के तोहरे कोनवे कारेक नहीं पारल। अगर क्यों मोर में नहीं रहेल तो वो सुखल डाइर नियर फेंक देवल जाए। आदमी मन ईसन डाइर के ठुराई देवेन और आइग में साइज के फोड़ाई देवेन। अगर तोहरे मान मोर में रहबा और तोहर में मोर शिक्षा बनले रहेल तो तोहरे जे खोजबा मांगा वो तोहरे के देवल जाई। मोर आबा के बड़ाई कर में प्रगट होवी कि तोहरे मान बगरा फल उपजाबा और मोर चेला बनले रहबा। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेनियर बटे गाछ के डायर वोकर फेड़ संगे जोड़ के रहल बिगुर फूल फल देवे नहीं पारेल, वही नियर एक ख्रिस्त विश्वासी आदमी जीवित प्रभु यीशु संगे मजबूत ढंग से जोड़ के रहल बिगुर सच्चा प्रेम और निस्वार्थ सेवा के फल लाने नहीं पारेल। छोटका आकार में कहबो हले जी उठल यीशु संगे हमार गाढ़ संबंध और उकर फल। जी उठल यीशु संगे हमार गाढ़ संबंध और उकर फल। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में प्रभु यीशु अपने और अपन चेला मन के बीच नजदीक संबंध और अटूट एकता के गोटेक अंगूर लरंग और उकर डाइर के संबंध संगे तुलना करें, कारण कि पैलेस्टीन देश में अंगूर चास बगरा होवत रहे। वो अपन चेला मन के कहें कि अगर मोय सच्चा अंगूर लरंग है को होले तोहरे मोर डाइर है का, चाहे ई के तनिक बदली कह के कहले हो ये के होवी, बदली कह के कहले भी ये के होवी। मोय गाछ है को होले तोहरे मोर डाइर है का, मोय गाछ है को होले तोहरे मोर डाइर है का। चाहे हमरे जानिल की कोनो गाछ के डायर गाछ से सोब दाना पानी के चूस के जियल डायर के गाछ से अलग कर दिले, चाहे कट दिले वो गो सूख जाए और मोर जाए। तब फल देवे के सवाल कहाँ है? जेनियर अंगूर ला रंग के डायर मांगू कर संगे जोड़ल रहेन खान फूल फल देवेन, वह यीशु के चेला मन उकर संगे गाढ़ संबंध रखे से एकला ईश्वरीय जीवन पावे और प्रेम और समर्पित सेवा के फल लाने पारे। जेनियर कोनो गाछ के डाइर अगर उकर फेड़ संगे जोड़ाल नखे होले फूलेक फलेक नहीं पारे, वह नियर यीशु संगे गाढ़ संबंध नहीं रखिल होले हमार जीवन में सच्चा प्रेम के फल लाने नहीं पारा। बाइबल के पुराना नियम में परमेश्वर के चुनल जाइत इज़राइल के ईश्वर के दाखलता चाहे दाखबारी कहल जाए, मगर इजरायली जनता और ओकर धर्मागुआ मन झूठा दाखलता बनलाए। यीशु के कहे के अनुसार अगर वो मन झूठा दाखलता हेकाएं होले अपने सच्चा दाखलता हेकाएं। हमरे सोबे विश्वासी मान अपन स्नान संस्कार से हैं यीशु नाम के लरंग चाहे गाछ में कलमी करल जाइला, कलमी करल जाइल। आइज के सुसमाचार पाठ में यीशु कहन कि हरेक विश्वासी के जीवन के लक्ष्य ये होवे चाहिए, ये जोड़ाई के दिनों दिन मजबूत से मजबूत करे। स्नान बेरा जो जोड़ाई हो रहा है वो के मजबूत से मजबूत करे। कैसा? यीशु में रहे चाहे यीशु संगे रहे द्वारा। संत जोहन के सुसमाचार में यीशु में रहे चाहे यीशु संगे रहे, यीशु कहें कि मोई उकर में रहबो और वो मोर में रहे। उकर मतलब मजबूत ढंग से यीशु संगे संयुक्त होवे। इकर माने है कि यीशु संगे नजदीक रिश्ता लगाए और गाढ़ संबंध जोड़े। हमरे गोटे गीत में गाविला, यीशु में जे रहेला शोभे बेरा रे आनंद मनाएला। यीशु में जे रहेला शोभे बेरा रे आनंद मनाएला। असल में यीशु में जे रहेला ओहे गो ईश्वरीय जीवन के रस पावेला। वो यीशु से आत्मिक आहार पाई के आत्मिक जीवन में मजबूत बनेला। ये मजबूती के चलते हमरे सच्चा प्रेम और निस्वार्थ सेवा के फल देवे पारे। यीशु संगे नजदीक संबंध नहीं रखल से चाहे उकर से अलग होवल से हमरे कोन्वे करक नहीं पारे, यानी सुखल ढेर लेखे बनिल और फल देवे के नहीं पारे। आज हमरे अपने के जांच के देखा हमरे कौन रकम के चेला है कि फल देवैया डायर लेखे है कि सुखल डायर लेखे। अगर हमरे फल देवैया यानी फलदायक चेला होवे खोजिल, यानी अगर निस्वार्थ और समर्पित ढंग से प्रेम फिकिर सेवा बलिदान करे खोजिल होले जी उठल प्रभु संगे हमार संबंध के एकदम नजदीक और गाढ़ बनाए चाहिए। जेनियर मोबाइल फोन में चार्ज खत्म होवेल खान ओके रिचार्ज करे पड़े। वह नियर हमार आत्मिक जीवन के यीशु संगे रिश्ता जोड़े द्वारा बेर बेर रिचार्ज करे चाहिए। मोबाइल फोन में चार्ज डाउन होवेल चाहे खत्म होवेल खान जे लेके रिचार्ज करी वह लेके यीशु संगे रिश्ता जोड़ के हमार आत्मिक जीवन के रिचार्ज करे चाहिए। हमार आत्मिक जीवन के चार्ज करे और यीशु संगे नजदीक संबंध जोड़े के उपाय का है के जरूर उपाय है के विनती प्रार्थना में जोशीला बने, बाइबल वचन ऊपर ध्यान देवे और संस्कार मन के नियमित रूप से और भक्ति भाव से ग्रहण करे। रोज दिन रोज रोज घराना विनती करल से हमरे ना खाली व्यक्तिगत रूप से मगर हमार पूरा परिवार यीशु संगे नजदीक संबंध में जोड़ल जाए। अगर ये अभ्यास न किया होले हमारे बीच में बगरा झगड़ा, बगरा अनबन, अशांति, अनमेल, स्वार्थपन और अपन तपन चाले के चाल निकली। यखन सोचा घराना बिंदी नहीं करे के असल कारण काहे के ई जीवन रस से वंचित रहल से हमार परिवार में का हानि हुआ थे तनिक सोचा। जे परिवार संगे बिनती करे से परिवार संगे रहे एकता में और मेल प्रेम में। आज के सुसमाचार पाठ अनुसार हमार क्रिस्तीय जीवन के मुख्य मतलब गोटेक बड़का गोहड़ा के सुरक्षा पावे के प्लान ना लगे। कलिसिया रूपी बड़का विश्वव्यापी गोहड़ा के सुरक्षा पावे के प्लान ना लगे, चाहे आदमी मन के द्वारा इज्जत पावे के एकला ना लगे, मागर यीशु संगे रिश्ता में मजबूत होते जाए। दिनों दिन यीशु संगे रिश्ता में मजबूत होते जाए। इकर लगिन यानी हमरे बेस धार्मिक जीवन जियक लगिन का मेहनत करिए, का हमरे खाली स्नान जीवन, का हमरे खाली स्नान रजिस्टर के क्रिस्तान है कि प्रेम सेवा एकता और भाईचारा के फल देवैया क्रिस्तान मन। यीशु हमार में ईसन रकम के फल देखे खोजन, मगर कहें कि ओकर संगे मजबूत ढंग से जोड़ल नहीं रहा, ई सो फल निकलबो नहीं करी, उल्टा बग्र से बगरा स्वार्थ के फल बहरी। का हमरे विश्वास रूपी गाछ में का हमार विश्वास रूपी गाछ में पत्ता ही एकला है कि फल हुआ है। पत्ता ही कहले खाली धर्म के दस्तूर पूरा करे, सस्ता मीटिंग सीटिंग करे, मगर उके काम में कोनो नहीं देखाए। हमरे के ये बात ऊपर गौर से सोचे चाहिए, सोचे का है का हमरे कलिसिया रूपी बड़का गाछ के छाई में डेरा करिल, खाली उकर सहारा और सुरक्षा पावे के लगिन कि ख्रीस्त संगे हमार संबंध के दिनों दिन बढ़ाए के लगिन, हमरे बेस फल देवे के डायर बने के लगिन बोलाल जाइला। अगर फल नहीं लना बोले हमार हालत सुखल डायर मन नियर होवी। जब हमरे यीशु संगे बगरा से बगरा नजदीक रिश्ता जोड़ी तब हमारे जीवन में यीशु लेके प्रेम और सेवा के फल दिसी। सुखल डायर लेके होवल से हमारे पारिवारिक और सामाजिक जीवन में बगरा से बगरा स्वार्थ, अनमेल, दलबंदीपन, लड़ाई झगड़ा, फूट और अशांति के खराब फल, खट्टा फल दिसी। तब सुखल डायर के आदमी मन जेले के फीक देवे चाहे जलाई देवे, वो हेनियर आदमी मन हमरे के तिरस्कार करवाए। यीशु कहें कि मोर से अलग होई के, मोर से अलग रही के तोहरे कोन्वे करक नहीं परा। अध्याय 15 वचन संख्या 5। अगर हमरे अपन सावांग शक्ति ऊपरे एकला निर्भर करी तो सत्यानाश के डहर बटे जाए, जीवन के भार उठाए लगी। यीशु हमार सच्चा दाखलता ऊपरे निर्भर करे के बदले क्योंकि मन दाखरस ऊपरे निर्भर करें, यानी हाड़ीदार ऊपरे निर्भर करें, क्योंकि मन धन संपत्ति ऊपरे, क्योंकि मन अपन अधिकार ऊपरे और मन मोबाइल फोन और टीवी ऊपरे निर्भर करें। यीशु कहें कि मोर बिना तोहरे कोनो करे नहीं पारा। मगर क्योंकि मन कहें चाहे सोचें कि हाड़ी दारू बिना, मोबाइल फोन के सोप खान हाथ में धरल बिना, टीवी के घंटा घंटा देखल बिना और दिन सारा यहाँ वहाँ बुला बुली करेक बिना मैं कोनो करेक नहीं पारो, मैं कोनो करेक नहीं पारो। फिर यीशु कहें कि जे डायर मोर में फरेल से के बगीचा के स्वर्गीय माली यानी आबा ईश्वर काट देवेल और वो डायर के जे फरेल के छाइट देवेल, जकर से वो औरे बगरा फरो। अध्याय 15 वचन संख्या 2। सच बात है कि विश्वास में कितना मजबूत रहले भी बीच बीच में आबा ईश्वर हमार विश्वास रूपी गाछ के काटा छांटा करें, काटा छांटा करें, जकर से हमरे औरे बगरा फल देवे पारा। जेनियर चासी मन बगरा फल बगरा फसल पावेक लगिन धान बिड़ा के उखराएं और अलग जगह में रोपा करें। वह नियर दुख तकलीफ हमार विश्वास के चौखाएं। जेनियर उखरें बेरा धान बिड़ा के बातिल हुई उकर जेर डूब जाए, मगर बातें कर टूटेक से वो और बगरा जोरदार हो जाए। हमार विश्वास हो उसने है दुख द्वारा बथा पीड़ा द्वारा और मजबूत होए पारे। सेकर से बीमार से मार और विशेष करके ये खन के कोरोना महामारी और उकर चलते हमारे दिल में डर भाई और हमारे आसपास अचानक दुर्घटना और जवान मन के बेकारी माने काम नहीं पावे और अचानक मरण जैसन कि अखन के कोरोना महामारी से जवान जवान आदमी मन और जवान जवान फादर सिस्टर मन मोरे इत्यादि हमारे विश्वास के मूर्खे छाइट देवे, मूर्खे छाइट देवे। मूर्ख रहस्य के बात है कि हमारे विश्वास के औरे चौकाए इस दर्दनाक परीक्षा के हो प्रभु हमारे ऊपरे आवे देवे। खा लगी अपने खुद जान पाए। फिर बेस फल लाने के लगे बेर बेर हमार स्वार्थ घमंड सुस्तीपन के हों काटेक और छाटेक जरूरी है। सेकर से हमारे अपने के जांचा हमारे जीवन में सच्चा प्रेम के फल लाने के लगे कौन कौन खराब गुण और स्वार्थ के छाइट देवे पड़े। काटा छाटा करे बिना बेस फल कहाँ हुई, कहाँ हुई। आखिरी में यीशु आइस के सुसमाचार पाठ में कहें मोर आबा के बड़ाई इकर से प्रकट होई की तोरे मन बगरा फल उपजाबा और मोर चेला बन ले रहबा। अध्याय 15 वचन संख्या 8। जेकर हमार जीवन रूपी गाछ बेस फरेल तब आबा ईश्वर के बड़ाई हमार जीवन में प्रकट होए। जब हमरे यीशु संगे मजबूत ढंग से जुड़ल जाए और ओकर चलते बेस फल देवे तब ओके देख के आबा ईश्वर के अनंत खुशी लगे, कारण कि यीशु के दुनिया में भेजे के ओकर मतलब पूरा होए। मगर सवाल ये है कि हमरे अपन काम से अपन बड़ाई प्रकट करेल की आबा ईश्वर के बड़ाई पर, अपन बड़ाई प्रकट करेल की आबा ईश्वर के बड़ाई। विनती, हे जी उठाल येसु रावरे है कि सच्चा दाखलता और हमरे है कि दाई। हमरे के अपन ईश्वरीय जीवन पानी से सब खन पोसते रहो और हमार सुखल मुरझाल जीवन के हरा भरा करते रहो। कृपा देव की हमरे सच्चा प्रेम और सेवा रूपी फल लाइन के स्वर्गीय आबा ईश्वर के महिमा के अपन जीवन से प्रकट करे पर। आमेन।